दुने देय् न्यंगः 71म्हेसिके कोरोना भाइरस कोभिड-19 संक्रमण पुष्टि जूगु दु। थ्व नापं स्वनिगलय् आःतकया दकलय् अप्वः कोरोना संक्रमित थप जूगु दु। लिपांगु 24 घः दुने स्वनिगलय् जक 3595 म्ह संक्रमित थप जूगु दु। थुकी मध्ये 74 म्ह येँ, 505 म्ह यलय् व 301 म्ह ख्वपय् थप जूगु खः। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं 16,047 म्ह पीसीआर व 723 म्ह एन्टिजेन पाखें नमुना परीक्षण याःबलय् 70,137 म्ह पीसीआर व 74 म्ह एन्टिजेन पाखें यानाः मुक्कं 7211 म्हेसिके कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। थुथाय् 48,711 म्ह सक्रिय संक्रमित अवस्थाय् दु। आइतबाः देय् न्यंकं 1612 म्ह कोरोना संक्रमण मुक्त जूगु मन्त्रालयं धाःगु दु। लिपांगु 24 घः दुने कोरोनां 27 म्ह सीगु दुसा थ्व नापं कोरोनां सीपिनिगु ल्याः 3325 म्ह थ्यंगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं प्रतिनिधि सभाया विशेष अधिवेशन थ्व हे वइगु वैशाख 27 गते न्हिनय् छता इलय् सःतादीगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं थःयात प्रतिनिधि सभाया विश्वास दु धइगु स्पष्ट यायेगु आवश्यकता ताय्कूगु धासें राष्ट्रपति भण्डारीं उगु हे प्रयोजनया निंतिं प्रतिनिधि सभाया विशेष अधिवेशन सःतादीगु खः। आइतबार च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं संसदया विशेष अधिवेशनया निंतिं राष्ट्रपति समक्ष सिफारिस याःगु खः। प्रधानमन्त्रीं थःयात संसद विश्वास दु कि मदु धइ थ्व सीकेगु गुगुं नं इलय् विश्वासया मत काये फु। प्रधानमन्त्री पद कायम जुइगु प्रधानमन्त्री 136 सांसदया समर्थन कायेमाःगु दु। 275 सदस्य दुगु प्रतिनिधि सभाय् नेकपा एमालेया 121 सिट दु। नेपाली कांग्रेसया 63, नेकपा माओवादी केन्द्रया 49, जनता समाजवादी पार्टीया 34, नेपाल मजदुर किसान पार्टी, राष्ट्रिय जनमोर्चा, राप्रपा व स्वतन्त्र सांसदया छगू छगू सिट दु। नेपाली कांग्रेसया निम्ह व जनता समाजवादी पार्टीया निम्ह निलम्बित दु। सरकारं आन्तरिक हवाई उडान बन्द यायेगु निर्णय याःगु दु। आइतबार बहनी च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं सीसीएमसीया सिफारिसया आधारय् सोमबार बाचा ईनिसें लागू जुइकथं आन्तरिक हवाई उडान बन्द यायेगु निर्णय याःगु खः। कोरोना भाइरस संक्रमण अप्वया वंगु धासें सीसीएमसी हवाई उडान बन्द यायेत सिफारिस याःगु खः। थ्व हे बैठकं अन्तर्राष्ट्रिय उडान तकं अन्तर्गत भारत, ब्राजिल व दक्षिण अफ्रिकाया उडान नं बन्द यायेगु निर्णय याःगु दु। कोरोनाया भयावह अवस्था खनेदुगु थुपिं देशय् न्हापांगु चरणय् उडान बन्द यायेगु निर्णय जूगु कृषि मन्त्री पद्मा अर्यालं जानकारी बियादिल। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री भानुभक्त ढकालया कोरोना भाइरसया संक्रमण पुष्टि जूगु दु। वय्कःलिसें वय्कःया जहान इन्दिरा फुयालयात नं कोरोना भाइरसया संक्रमण पुष्टि जूगु दु। मन्त्री ढकालं सामाजिक सञ्जाल फेसबुक मार्फत थः व थःया जहानयात कोरोना भाइरसया संक्रमण जूगु जानकारी बियादीगु खः। थःपिं यलया पुज्वय् च्वंगु क्वार्टरय् आइसोलेसनय् च्वनाच्वनागु नं वय्कलं धयादीगु दुसा थःपिनिगु स्वास्थ्य अवस्था सामान्य जूगु धासें मन्त्री ढकालं थःपिंलिसे सम्पर्कय् वःपिन्त सावधानी अपनय् यायेत नं आग्रह यानादीगु दु। लुम्बिनी प्रदेशया नवनियुक्त मुख्यमन्त्री शंकर पोखरेलं पद तथा गोपनीयताया शपथ ग्रहण यानादीगु दु। मुख्यमन्त्री पोखरेलयात आइतबार बहनी प्रदेश प्रमुख धर्मनाथ यादवं पद तथा गोपनीयताया शपथ ग्रहण याकादीगु खः। आइतबार सुथय् जक पोखरेलं राजीनामा बियादीगु खः। वय्कलं संविधानया धारा 168(2) अन्तर्गत गठन जूगु सरकार विघटन यानाः धारा 168(1) अन्तर्गत एमालेया एकल बहुमत सरकार गठन यायेगु धासें राजीनामा बियादीगु खः। प्रदेशया मुख्यमन्त्री शंकर पोखरेलया पुनर्नियुक्ति लिपा विपक्षी गठबन्धनया प्रदेश सभा सदस्य म्हिगः आइतबार प्रदेश प्रमुखया कार्यालय परिसरय् धर्ना च्वनाच्वंसां नं सुरक्षाया दथुइ पोखरेलयात शपथ ग्रहण याकूगु खः। नेकपा माओवादी केन्द्रया लुम्बिनी प्रदेश संसदीय दलया नेता कुलप्रसाद केसीं 42 म्ह सांसदया ल्हाःचिं कयाः मुख्यमन्त्रीया दाबी पेश याकूगु अवस्थाय् नं पोखरेलयात शपथ ग्रहण याकूगु खः। लुम्बिनी प्रदेशय् शंकर पोखरेलं पुनः मुख्यमन्त्री नियुक्त यायेवं विपक्षीय दलया बहुमत सदस्यतय्सं म्हिगः प्रदेश प्रमुख विधि व विधान च्वनाः ज्या यायेमाःगु धासें पोखरेलयात हानं पुनर्नियुक्ति याःगुलिं बदर यायेमाःगु माग यासें धर्ना च्वंगु दु। नेकपा एमालेया छम्ह सांसद थःगु पदपाखें राजीनामा ब्यूगु दुसां मेपिं मेपिं निम्हय्सियां पोखरेलयात त्वःताब्यूगु दु। प्रदेश प्रमुख धर्मनाथ प्रसाद शाहं संविधानया धारा 168 कथं पोखरेलयात मुख्यमन्त्री नियुक्त याःगु खःसा विपक्षी गठबन्धन विरोध याःगु खः। नियुक्तिया विषयलय् आः 42 म्ह सांसदतय्सं हस्ताक्षर सहित प्रदेश प्रमुखया कार्यालयय् धर्ना ब्यूगु दु। मुख्यमन्त्री पोखरेलं म्हिगः राजीनामा बियादीगु खःसा म्हिगः हे एमालेया एकल सरकार गठन यायेगु दाबी यासें सरकारय् वंगु खः। स्वनिगलय् थौंनिसें निषेधाज्ञा थप कडा याइगु जूगु दु। थौंनिसें निषेधाज्ञा थप कडा याइगु येँ जिल्ला प्रशासन ज्याकुथिं धाःगु खः। सरकारी व बैंकलिसें वित्तीय संस्थायात छक्वः कर्मचारी तयाः सञ्चालन याके बीगु म्हिगः च्वंगु जिल्ला कोभिड संकट व्यवस्थापन केन्द्र डीसीसीएमसी बैठकं निर्णय याःगु खः। येँया प्रमुख जिल्ला अधिकारी कालीप्रसाद पराजुलीया कथं सोमबारनिसें सुथसिया 10 ता ई तक जक मजिमगाःगु पसः चाय्के बीगु निर्णय जूगु दु। थ्व स्वयां न्ह्यः शनिलया 5 ता ईनिसें 7 ता ई तक पसः चाय्के बियाच्वंगुलिं थौंनिसें धाःसा बहनी पसः चाय्के मबीगु निर्णय जूगु खः। अथे हे पत्रकारया प्रेस पासया हकय् सम्बन्धित सञ्चार माध्यमं उपलब्ध याकूगु धलं स्वयाः जक निर्णय यायेगु प्रशासनं धाःगु दु। कोरोना भाइरसया संक्रमण नियन्त्रणया लागि धादिङय् वइगु वैशाख 21 निसें 31 गते तक निषेधाज्ञा याइगु जूगु दु। पहाडी जिल्लाय् कोरोना भाइरसया सक्रिय संक्रमितया ल्याः 200 पुला वने धुंकाः जिल्ला प्रशासन कार्यालयं जिल्ला कोभिड-19 संकट व्यवस्थापन डीसीसीएमसी केन्द्रया आइतबार निर्णय कथं निषेधाज्ञा तयेगु धाःगु दु। वैशाख 21 गते सुथसिया 6 ता ईनिसें वैशाख 31 गते चान्हसिया 12 ता ई तकया लागि निषेधाज्ञा तयेगु प्रमुख जिल्ला अधिकारी ज्ञान प्रसाद ढकालं धयादीगु दु। नुवाकोटय् नं वैशाख 21 निसें 31 गते निषेधाज्ञा याइगु जूगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। अस्ट्रेलिया भारतपाखें लिहां वइपिं थः नागरिकयात 5 दँ जेल चलान याये फइगु जूगु दु। भारतय् कोरोना महामारी अप्वया वसेंलि भारतपाखें थः नागरिकलिसें दक्व यात्रुयात रोक तःगु खःसा अस्ट्रेलिया जबरजस्ती याःसां 5 दँ तक जेल व 66 दो अस्ट्रेलियन डलर तक जरिवाना याये फइगु नियम पारित याःगु धकाः बीबीसीं धाःगु दु। भारतय् आः 9 दो अस्ट्रेलियाया नागरिक दुगुलिं 600 म्हयात जोखिम मुक्त पुचलय् तयातःगु खबरय् न्ह्यथनातःगु दुसा थः परिवार भारतय् कोरोनालिसे संघर्ष यानाच्वंगु अवस्थाय् सरकारं थथे जाःगु नियम तःगु गलत जूगु तयातःगु खबरय् न्ह्यथनातःगु दुसा थः परिवार भारतय् कोरोनालिसे संघर्ष यानाच्वंगु अवस्थाय् सरकारं थथे जाःगु नियम तःगु गलत जूगु सः थ्वयाच्वंसां नं अस्ट्रेलियाया स्वास्थ्य मन्त्री ग्रेग हन्टलं धयादिल, सरकारं हल्का ढंगं निर्णय मयाःगु धयादिल। भारतय् संक्रमण दर अप्वसेंलि अमेरिकाया सहित यक्व देशतय्सं भारतलिसेया उडान बन्द याये धुंकूगु दुसा भारतय् म्हिगः छन्हु हे जक 4 लख स्वया अप्वसियाके कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। थौंया समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा सुशान्तयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।